हेलो ए सेरिया आज कहीं मनुआ कथा भारी मन पड़ुच लो आज मनुआ कथा मोर भारी मन पड़ुची मो मनुआ मोर बेशरे बेदी रे बसी केते भोजी भात होउथिबो केते लोक माने खाउथिबे केते मजा करूथिबे हेले मो मन कहूची मो मनुआ को थरे आखि पुरे देखंती आउ कोलर थरे ताकू केलो करंती आमे परे सीती पई आसीची मु सिना ताको जन्म देइनी हेले मु ताको भूली पारुनी मने पड़ी जाए सेई दिन कथा नुआ करी बा होई आसी थाए एडिकी बकटे हेइतिला जेते डाकिले पाखको आसिलानी खंडे दूरे रे ठिया होई मोरे की हसु थाए हाथ ठारी डाकिले पाखको आसिला आ केते किलो कला परे कोन कहिला जानिच एई तमे मोर कौन हब मु कहले पो हेलो ए सेरिया हेलो से कोन मते छाड़े की मत जमारू छाड़ेनी मु जुआड़े जाए मो पछे पछे दौड़ी चली जाए बापा माँ दीटा अकाल अभियोग चली गला पर टोका खंड को बंचाई रखा मु केते जुआरे मूल लगी केते मत भिक मागी थरे मेलन देखा टोकाटा को कांधरे बसई नहीं जाऊ थाए फेरिला बेल को कौन कहे जानिच भाई तू सिना आज मते कांधरे बसई नहीं जाऊचु मो बड़ हेले तो पाई कौन करिबी मैं कहली अरे पागला तोर किछि करिबा दरकार नहीं किछि करिबा दरकार नहीं खाली मल्ला बेले हाथी बनसरे बुलिले परा राजांकर ओ बडो चौठी थाओ भलरे थाओ एई तमे इठारे बसिथिबो हां कुआडी भी जीवनी ना ना कुआ जीवनी मो मन को टिके मो गोठ गळी भितरे देखि देई जा जा तमे इठी बसिथिबो कहली परा बस सुना हां तमको जदि की पचारे हां तमे किए हाँ। तमे कौन कहब जानिछ कौन कहबी आमे होचु ढोलिया वाला ढोल बजेबा को आसीचु हाँ। तुमे इठारे बसिथिबो मो मन को टिके मु देखि देई हाँ, जा। तुमे इठारे बसिथिबो पुंडरीकाख्यं मंगलम गरुडध्वजा माधव हरि स्मरन्ति साधवा नित्यं सकल कार्ये माधव मेष वृष मिथुन कर्कट सिंह कन्या तेरी रे बेहिपुआ बन्या सजबाज भारी जाक जमकर होइछि बाण रोषणी रे फाटी पड़ुछि हाँ दान दक्षिणा अधिक मिलिब ना कौन हे दान दक्षिणा अधिक मिलिले कौन हेबो हे बरत शला चंडाल घर हाँ आमर से कौन चाहे हे माघ पर फाल्गुन एठी शला मु कथा कौन बुझे
ହାତେଳେ ବେଦି କାମ ଡେରି ହୋଇଯିବ। ବିକ୍ରମ ସାଧବ ଭାରି ଖରାପ ଲୋକ। ଏଠି କଥା ଗପିବା ଦରକାର ନାହିଁ। ହାତେଳେ ବେଦି କାମ ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିବ। हो बाबू हे किए तुमे एठी चोरंक परि बसिछ कौन हे किए तुमे बाबू आमे बाजा वाला बाजा बजेबाकू आसी ओ हे चला बाजा बजेबाकू आसी हे जदी बाजा बजेबाकू आसीछु ए बेहिपुओ टंका नेबुनी की ए जदी टंका नेबू ठीक रे काम करने को पड़ो ना भाविचु चारि बाहर पिटी दे हे टंका गणी लेबू हलानी बेही पुआ विक्रम साधव भारी खराब लोक ठीक रे काम करू पैसा नहीं घर को एठी चोरंग परि बस भल भल शला बाजा बजेबा आसी या सहित मु कौन कथा बुझे हाँ बेदी काम डेरी हो तेरे जीवा बेदी काम देखा हाँ बेही परे जाओ ये गेंडु गोसाईटा जमारू चिन्ह पारानी जदि चिन्ह पकई था ना एठी गोटे महाभारत कर दे था महाभारत कर दे था मु तम पे खाइबा नहीं एसीसी ए सेरिया कहलु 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 मो मनुआ को तू देखिलु ती मो मनुआ केमिति देखा जाउची ए पूरा राजकुमार भलिया देखा जाउथिबा हां परिया दिसुची सी पर साधव करी रहउची हां आ कोन मळी मूल्य हेची ची ना ना छाड़ा तम पे खाइबा नहीं एसीसी ए नेला खाई देलो हेलो ए ये तू मो पाई खाइबा कोठु आनिलु तू मल्ला भाई केते लोक खाउछंदी खीरी पूरी छत तरकारी छेना तरकारी एमिति केते हेची मो परे सेइठु आनिची ए सेरिया ए हां ये तो लोक गहली भितरे ये तू मो पे खाइबा नहीं आसछो हालो तते केही देखि नाहती तो कोन कहला हां केही देखि नाहती तते एई हां मुठिया हेथिली हां मो मनर नजर पड़ी गला हां हां आ धाई आसी कहला नुआ बो हां तू कोन खाइलुनी कहली नाई हां से गोटे नोको को डाकिला हां कहला ये मो नुआ बो ताको किछ खाइबा को दियो मो खाइली तम पई नहीं आसीची मो पे नहीं आसछो आ दे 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 मो कोन देटा खा जा बुझलु सिरिया ये मो मनुआ अन्य मानक भलिया नुआ तो मो मनुआ मो भाई की हेलो सिरिया ये को खीरी पूरी छतु तरकारी छेना तरकारी सब को गोटा ठे आनी किलो चाहा आनी आ सब मिसी जाई मो खाइबे केमिति कहलो ओहो खाई दियो मो केते फटई होछ हां हां खाउची खाउची मो तुमको मना कला पर भी तुम्हें माने एठी की आसी छो तुम्हें कौन चाहो मो एठी बेजित हुए ए लोक माने मते छी छकर करो तू भाई काली ठु किछ खाई नै तिरी अरे तू जमरे पाटी करनी तू भाई किछ खाई दियंतु खाइया पाई जते मारी खाउ छो ताहले कहिलो नै मो तुम मानक पाई पठाई देई मो छाणी थे तमे माने हाउ छो गरीब हेले आज ठीक छाड़िली तमे माने चोरी करिया कोई बचाइबनी अरे तुम एठी का संगरी पार्टी करूछ तुमको परा सेपटे बेदरी डाकरा पडिलानी अरे आस मनस- आस संगरी ये मनसी हाँ अरे आस चल
କଥା ଥରେ ତମେ ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ଚୁପ୍ କର। ତମେ ମତେ କଣ ବୁଝେଇବ? କଣ ବୁଝେଇବ ମତେ? ମୁଁ ଆଜି ଠିକ ବୁଝିପାରୁଛି ତୁମେ ମତେ ଭୁଲି ଯାଇ ପୁଣି ଥରେ ଏଇ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ସହ ଚାଲି ଯିବାକୁ ଚାହୁଁଛ। ଏଇଆ ନା ମନୁ? ମାନସୀ, ଆରେ ଏମାନେ ହଉଛନ୍ତି ଛୋଟ ଲୋକ। ଏମାନେ ଏଠାକୁ ଖାଇବା ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି। ମୁଁ ଏମାନଙ୍କୁ ଏଠୁ ବାହାରି ଯିବା ପାଇଁ କହୁଛି। ତମେ ଚୁପ୍ କର। କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି ମୁଁ? ଏଇ ଦୁଇ ଜଣ ସହିତ ତୁମର କିଛି ବି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ତାହେଲେ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ସେଇଆ କର। ଏଇ ଦୁଇ ଜଣକୁ ଗଳା ଧକ୍କା ମାରି ବାହାର କରିଦିଅ। ତାପରେ ଯାଇ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିବି ଏଇ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ସହିତ ତୁମର କିଛି ବି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ନାଇଁ ମାନସୀ, ନାଇଁ, ମୁଁ ପାରିବିନି ମାନସୀ, ମୁଁ ପାରିବିନି। କାହିଁକି ପାରିବନି? ଆରେ କହୁଛି ପରା, ଯାଅ ଏଇ ଦୁଇ ଜଣକୁ ଗଳା ଧକ୍କା ମାରି ବାହାର କରିଦିଅ। ଆରେ ଯାଅ ପରା କରୁଛି। ଆରେ ଯାଅ। ନାଇଁ ମାନସୀ, ଆରେ ଯାଅ। ନାଇଁ ମାନସୀ, ନାଇଁ। ଆରେ ସେତେ ଶକ୍ତି ଦେବା କଥା ତମେ ମତେ ଦିଅ ମାନସୀ, କିନ୍ତୁ ମୁଁ ପାରିବିନି ମାନସୀ। ଆରେ ଏମାନଙ୍କୁ ମୁଁ ଗଳା ଧକ୍କା ଦେଇ ବାହାର ତୁମେ କରିପାରିବି। ଠିକ ଅଛି ମନୁ। ତମେ ଯଦି ପାରିବନି ତାହେଲେ ମୁଁ କଣ କରୁଛି ଦେଖ। ମାନସୀ, কর কলো ମାନସୀ, তবে ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ ପାରିଲ। ଆରେ ହେ ବଡ଼ ଭାଇ, ତମର ପର ହେଉଛନ୍ତି ଦେଢ଼ଶୁର। ତମ ବିବେକ ତମକୁ ଟିକେ ବାଧା ଦେଲାନି ମାନସୀ? ଏତେ ନିଷ୍ଠୁର ହେଇପାରିଲ କେମିତି ମାନସୀ? ସବୁ ସରିଗଲା ମାନସୀ, ସବୁ ସରିଗଲା। ଥାଉ ଥାଉ ମନୁ। ମୁଁ ଆଜି ଠିକ ବୁଝିପାରିଛି ଏଇ ଭାଉଜଙ୍କ ସହିତ ତୁମର କି ସମ୍ପର୍କ ଅଛି। କାହିଁକି ନା ମୋତେ ଛାଡ଼ି ପୁଣି ଏଇ ଭାଉଜ ସହିତ ଚାଲି ଯିବାକୁ ଚାହୁଁଛ। କାହିଁକି ନା ତୁମ ଭାଉଜ ତ ରୂପ ଗୁଣରେ ଖୁବ୍ କମ୍। ନିଶ୍ଚୟ ଏଇ ଭାଉଜ ସହିତ ତୁମର ପାପ ସମ୍ପର୍କ ଅଛି। ମୋ ପୁଅ ପାଇଁ ହଉଛି ମୋ ବଡ଼ ତ ବଡ଼ ଦେଉଳାନି ତ ଆଉ ବାର ପଡ଼େ ତ ପୁଅ ଉପରେ ପଡ଼ିଲେ ତାକୁ କୌଣସି ବାଧା ବିଘ୍ନ ଛୁଏଁ ନେଲ ବି ତାକୁ ଛୁଏଁନି। ଆଲୋଇ ମୋ ମନୁ ମୋ ପାଇଁ ତୃତୀୟର ରାମ, ମୋ ମନୁ ମୋ ପାଇଁ ଦ୍ୱାପରର କୃଷ୍ଣ, ମୋ ମନୁ ଏ କଳି ଯୁଗର ଜଗନ୍ନାଥ। ତିନି ଯୁଗରେ ତିନି ଅବତାରରେ ଯେମିତି ମା ପୁଅର ସମ୍ପର୍କ, ମଣ୍ଡ ସହିତ ମୋର ସମ୍ପର୍କ, ମା ପୁଅ ସମ୍ପର୍କକୁ ପାପ ନଜରରେ ଦେଖିଥିଲ। ପୁଅ ସହିତ ମୋର ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କ। ଚୁପ୍ କର ତୁମେ। ତୁମର ଏ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ମୁଁ ବାଧ୍ୟ ନୁହଁ। କାହିଁକି ନା ମୁଁ ଆଜି ବୁଝିପାରିଛି
କାହିଁକି ମନୁ ମତେ ବେଦିରେ ଛାଡ଼ି ଏଠାକୁ ଚାଲି ଆସିଛନ୍ତି କାହିଁକି ନା ସେ ପୁଣି ଥରେ ତୁମମାନଙ୍କ ସହିତ ଚାଲି ଯିବାକୁ ଚାହୁଁଛି ମୁଁ ଜାଣିଛି ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ମୋର ଦେଢ଼ଶୁର ଭାଇ ବୋଉ ହେବା ତ ଦୂରର କଥା ମୋ ଘରର ଚାକର ହେବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଅଯୋଗ୍ୟ ଆରେ ବାହାର କହୁଛି ପରା ଯାଅ ମନୁ ଶୀଘ୍ର ଏଇ ଦୁଇ ଜଣକୁ ଗଳା ଧକ୍କ ମାରି ବାହାର କରିଦିଅ ଆରେ ଯାଅ ମନୁ ଆରେ ଯାଅ ମନୁ नहीं नहीं मानसी नहीं ए मानसी अरे मु तुमको अनुरोध करी कहूँ मानसी मु पारिबिनी अरे कहीं प्रति तुम एते निष्ठुर जेते साथी दबा कथा अरे मु तो कहूँ तमें मत दियो मानसी किंतु मो भाई भाउच को नुह दियो मानसी अरे जेते इच्छा पारुछ तबे मते शास्ति दियो तेबे ठीक अछि मनु तमे जदि पारिबनी ताले मु कोन करूची देख अरे बाहर कोची परा मो घर बाहर कोची परा अरे बाहर জীবনটা কোটে মাটি কোটে ভাগ্যে গলে তারা মোলা তানাগে জীবনটা কোটে মাটি কোটে ভাগ্যে গলে তারা মোলা তানাগে সুজা পাই বেরে মোলা বেরে নাহি যেতে বেরে মোলা সুজা পাই বেরে মোলা বেরে নাহি যেতে বেরে মোলা দুঃখ দিয়েছি আমার সুখ অছুয়া মরিষা অছুয়া মরিষা অছুয়া মরিষা অছুয়া মরিষা ହ୍ୟାଲୋ ଏ ସେରିଆ ମାଡ଼ ଗାଳି ସହିବା ଆମର ଜନ୍ମଗତ ଅଭ୍ୟାସ ନୁହେଁ। ଆମକୁ ସମସ୍ତେ ଘୃଣା କରନ୍ତି ଧିକାର କରନ୍ତି ଆମ ଛାଇ ପଡ଼ିଲେ ସେମାନଙ୍କର ପିଣ୍ଡା ମାରା ହେଇଯାଏ ତୁ କାହିଁକି ମନ ଦୁଃଖ କରୁଛୁ କାହିଁ ମୁଁ ତ ମନ ଦୁଃଖ କରୁନି ମାରୁଛନ୍ତି ମାରନ୍ତୁ ଆମେ ମାଡ଼ ଗାଳି ସହିବା ପାଇଁ ଜନ୍ମ ହେଇଛେ ଆମେ ପରା ଅଛୁଆଁ ମଣିଷ चुना चुना गे जाए सोनार संसार लागे साथे पानी लागी कहारा नजारा रगत चिनिलानी रगत रमोला संपर्क में बुझिलानी देखना तू भूलना से तुमसे हंसी हंसी जिए पाँच पासी